दिनक दिन भीषण रूप नेउछि काला बैशाखी प्रभाव में राज्यर अनेक स्थान में बिजुली घड़घड़ी सह वज्रपात लगी रही। गतकाली राज्यर उपकूल समेत आभ्यंतर जिलार अनेक स्थान में देखा मिली बिजुली घड़घड़ी सांगक वर्षा वज्रपात अनेक स्थान में झड़ वर्षा लगी रही सूचना देछि पाणीपाग विभाग। एपटे आज राज्यर अनेक स्थान में जारी रहिबो घड़घड़ी सह वज्रपात एने येलो वार्निंग सह चेतावनी जारी होइछि। आज 10 जिला मयूरभंज समेत 10 जिला को जारी होइछि येलो वार्निंग सह चेतावनी और 8 जिले में हालुकारु मध्यम धरणर वर्षार सूचना रही। तबे निश्चय जानतु कौन रही आज पाणीपाग को नहीं बड़ अपडेट। ता पूर्व वीडियो को लाइक करंतु, चैनल को सब्सक्राइब करनथले सब्सक्राइब करी घंटी बटन को दबांतु। सबु समय पाणीपागर ताजा अपडेट पाई परिबे। तबे भुवनेश्वर आंचलिक पाणीपाग केन्द्रରୁ मिलिथिबा सूचना अनुसार दिनक दिन सक्रिय हेबारे लागिछि दक्षिण पश्चिम मौसुमी वायु प्रभाव में राज्य में आगक वर्षार संभावना थिबा पाणीपाग केन्द्र सूचना देछि। तबे जून मासरे स्वाभाविक ठार कम वर्षा हेबार संभावना थिबा कहिछि पाणीपाग केन्द्र। एपटे राज्य में दिनक दिन वृद्धि पाउछि दिनर तापमात्रा। पश्चिम समेत उपकूल जिलार अनेक स्थान में जारी रही भीषण गुळुगुळी सांगक ग्रीष्मताती। गतकाली संबलपुर जिले में 43 डिग्री टपिछि दिनर तापमात्रा। अनेक स्थान में 40 डिग्री उपरे तापमात्रा थिबा पाणीपाग केन्द्र सूचना देछि एवं आसंता 5 दिन पर्यंत तापमात्रा रे कोनोसी परिवर्तन हेबो नाही बोली पाणीपाग विभाग पक्षरु सूचना जारी होइछि। एहासह राज्य में सक्रिय काला बैशाखी कारण अनेक स्थान में घड़घड़ी सह वज्रपात लगी रही। गोटे दुईटी स्थान में वर्षा वज्रपात सह झड़ तुफान लगी रही नहीं पाणीपाग केन्द्र सूचना देछि एवं आज मध्य एहार प्रभाव में देखा मिलिबो झड़ वर्षा। तेबे पाणीपाग विभाग मिलिथिबा सूचना अनुसार आज 10 जिला को जारी होइछि येलो वार्निंग। बिजुली घड़घड़ी सह वज्रपात चेतावनी जारी होइछि। मालकानगिरी, कोरापुट, रायगड़ा, गजपति, गंजाम, कंधमाल, अनुगुल, ढेंकानाल, केउझर और मयूरभंज जिलार आज केतेक अंचल में घड़घड़ी सह वज्रपात लगी रहिबो एवं हालुकारु मध्यम धरणर वर्षा नहीं उत्तर उपकूल समेत दक्षिण उपकूल जिलागुड़िक पाणीपाग विभाग पक्षरु वर्षा संभावना नहीं सूचना जारी होइछि।